जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी बिहना के बेरा हो गे हवय, जैसे कि आप मन मोर हुलिया देख के चल दिही पता हे ना, सुबह के टाइम मोर ऐसे रहिथे मुकाना। तो अभी देखो घर में कोई नहीं, मतलब सब अपन अपन काम में चल दे, लइका मन बस हे, ओमन स्कूल जाही संगवारी हो। और आज ना, आज लास्ट हे, फिर तो छुट्टी हो जाही, आज से छुट्टी स्टार्ट हे। आज नवरात्रि के तीसरा दिन हे ना, तीसरा ना, दूसरा हे, तीसरा हे। और देखो भांची भी तैयार होत होती, लाइट आत होती तो दिखत नहीं चमक में दे। तो अब स्कूल जाही, अब शायद 8 बजे के, 8:30 होने वाले हे संगवारी हो। और आज ना लल्ली भांची मन के स्कूल में डांडिया होवत हे, तो ओला तैयार करे में मोला लेट हो गे, काम वाम करे में। तो और तैयार करे हूँ, अभी परी दीदी मन इहाँ बर गे हवय, आही तो मैं आप मन ला बताहूँ कि ओकर लुक कैसे हवय। ऐसे करके ऐसे सिंपल से कुछ कुछ लगा दे हूँ फेस में, पता नहीं, आप मन कमेंट करके बताओ ना। ओला मैं बोले हूँ जाए से पहले यहाँ ऐसे करके डांडिया और गरबा दोनों ही डांस लिए हे। कल रात के ना प्रैक्टिस करत रहिसे। अभी देखत हव, झाड़ू पकड़े हँव, झाड़ू लगात हँव, है ना। तो आज लास्ट हे, फिर तो सब घरे में रही कल से। दीदी भी बूता चल दे हे, और दीदी हे, स्कूल वाली दीदी हे, पहले से तैयार होके चल दे हे, काहे से कि वहाँ प्रिपरेशन करना हे, ऐसा करके। और पतिदेव खाना खात हे, ओकर थोड़ा तबीयत ठीक नहीं हे संगवारी हो, अभी कल डॉक्टर ही जरिए से वो भी। तो चलो मैं आप मन ला मिलथँव झाड़ू करे के बाद, है ना। और भांची तब तक आ जाही तो आप मन ला मैं ओकर से भी मिलाहूँ, है ना। चलो बने रहो व्लॉग में। तो देखो संगवारी हो, तो भांची के फाइनल लुक ऐसे हे, सिंपल सोबर सा, है ना। चलो चलो, हाँ, तुहर डांडिया ल पकड़ो। ए, का का करत हो? देखो संगवारी हो, भांची के सर मैडम मन के बर्थडे ना, तो कार्ड बना हे, कार्ड लेगा थे, बिस्किट टिफिन। हाँ बेटा, आ रही हूँ। हाँ हाँ, चलो चलो। अइती तैयार हो गे, देखो जे मन के लुक। गाना ला बंद करो, कॉपीराइट लाही मोर वीडियो में ओ। ए टुल्लू, ए देखो टुल्लू के ना, टुल्लू कतना प्यारा लगत हे। कैसे टुल्लू? ए परी के फाइनल लुक संगवारी हो, देखो ए दे। तो देखा ए दे, आओ आओ। हाँ, तो इनके फोटो खींचा था अभी मैं। आए? नंगू के। इधर, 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 इधर। आपको नहीं ले जा रहे बेटू, आप भी जाओगे। ए, का हो गे? चलो ना, क्यों झगड़ा हो रहे हो? ए, लो बैठो, चलो। हो गया, चलो चलो, हो चलो। बाय बेटा, विंडो विंडो निकालो ना जी। बाय बाय, मस्त गरबा करना, डांडिया करना। हाँ। और दादू को डांडिया वाला व्लॉग बनाना। हाँ हाँ, दादू को डांडिया वाला व्लॉग बनाऊंगी। ओके ओके। बाय बाबू। आज तो मन टाइम मा ही कह देने के बजे आज। तो धूप, गर्मी करत हे, कतना धूप। हाँ। आय? आय? ना। का हो गए? लगा, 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 लगा। जात हे कहा दादू, हम मोला नहीं लगत हे कहा थे। बाय। तो संगवारी हो, लइका मन चल दिस हे और अब बुता काम स्टार्ट है ना, पूरा बुता काम करना है। करेला फ्राई करबे के ना, करेला ला उबाले बर ना चढ़ाए हूँ। हाँ, उबलत हे। और संगवारी हो, देखो आज हमन के करेला इतना सारा टूटिस हे, बाड़ी के करेला है, है ना, कतना ग्रीन ग्रीन मस्त लगत हे। और एमा और मैं डाले हूँ करीब 10 ठो हवय यही साइज के करेला, उबालत हूँ तेहा। तो अभी एला फिलहाल यहाँ पे रख देता हूँ। और चलो मैं आप मन ला अपन काम करके मिलता हूँ, है ना, व्लॉग में बने रहो कंटिन्यू। तो देखो संगवारी हो, दीदी भी अभी आइस हवय मेला ले। तो ये दे दादू के लिए पेंगुइन लाने फिर से। तो ये दे, ओ बारी के ना पेंगुइन है ना, फट गिस, शायद ओकर हवा निकल गिस ना, तो ओला ओला फेंक दिए हन, तो दीदी फिर से ले आनिस एदे, है ना, दादू एला ना खेलथे वो मार मार के। वो बारी के पर्पल से येलो में। अरे का, ये भी लाने, देखो, ये रेड वाला। सिंह, लास्ट। और लल्ली भांची के लिए दिखा भाई भांची। रुको, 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 रुको। चलो दिखाओ। चलो दिखाओ क्या लाई है। हाँ, तो देखो संगवारी हो, पर्स लाने के बाद ये क्या, इसको मिलती है? खरगोश का कितना प्यारा लगा कर, हाँ, सॉफ्ट लगा था। हाँ, चैन निकालो ना, चैन भी है। कहाँ से है? हाँ, यही से। दिखाओ अंदर, दिखाओ अंदर, देखिए। हाँ, बढ़िया है। हाँ। अब देखो, ये भी अंदर। पापा लगा लिए सींग। कौन है? कहाँ? दादू कहाँ है? सोए। देखो संगवारी, मुंह लगा लिए, देखो। कितना कॉमेडी फनी लगत है। और यहाँ के मेला लगे? हाँ, जैसे मेला लगे, उसमें मेला लगे। ये बड़ी। तो देखो संगवारी हो, एदे तिल मन सुखावत हे। अब ना तिल ले निकाल के ना, और मतलब एला उठा दिस हवय, फिर तिल ला सकेलिस हे, अभी और पछनिस हे, फिर एदे सुखात हे, कच्चा कच्चा हे। इधर दिखाओ ना। और देखो संगवारी हो, का कहिथे, एदे का पल्ला हा, ये बना हे, दुर्गा माता बना हे। ये काय माला पहिराए हे जी? अच्छा। ओहो, बाबा रे। 1, 2, 3, 4, दुर्गा माता। वाह, मस्त लगत हे। चलो, उधर भी दिखाओ। जय जय संगवारी हो। संगवारी हो, बड़े मम्मी के तबीयत ठीक नहीं ना, तो अभी हॉस्पिटल गे हे, तो लइका मन देखो, एदे घूमे आहे और छुट्टी स्टार्ट हो गे हे मन के। दीदी, दे देखो ना, ये करे ला। हाँ जी, एमा ए काय तलवार हे? हाँ। अउ दे काय? वो हाथ हे। एला त का का धराए हे? ए, त्रिशूल धरे बस। ए, हाथ ला, त्रिशूल, त्रिशूल। मुड़ ला थोड़ा गोलवा कर रहे थे ना। दे, हाँ दीदी। गोलवा कर रहे हैं। फीडबैक दो दीदी। जय जोहार संगवारी, हमन भी दे दुर्गा, काली माता है, काली माता है कि दुर्गा माता है, बताओ। काली माता है। काली माता है, अच्छा। हाँ। कच्छा में पोते होते हैं का? हाँ। संगवारी हो, अभी हमन काली माता के बैठे। सरकारी पंडित उंडित चाहिए। नहा ला ना, गर्मी में कतना। चला, आवा पर खाबो रे। कहाँ मेरे पर खा? पर खाबो का? तो संगवारी हो, अभी ना बड़े मम्मी के तबीयत ठीक नहीं है, तो एडमिट हवय, कई दिन हो गए, 3-4 दिन हो गए रायपुर में हवय। तो दीदी भैया मन गए हवय वहाँ। खा लो बेटा, खा ले, खा ले ना, दे रही है तो खा ले। और अभी शायद 2-3 दिन और लगही, ऐसे बोलत रहिसे। चाची मन आही। कल आही तो छुट्टी मिल जाही। हाँ, हाँ, तो कल छुट्टी मिल जाही, जैसे बोलत हे, है ना। बहुत ही ज़्यादा तबीयत खराब हो गई बड़े मम्मी के, तो अभी ठीक हवय, ऐसे करके बोलिस हवय। कल के बात नहीं है, परसों का लगा रहे हैं फोन। साइकिल बिगड़ गई। रात को लगाए सब, चाची बता के छुट्टी मिल पास एंड पास खास बना दो। दांत दिखाती है, टुल्लू दांत दिखाती है। मैं बिस्किट खा रही हूँ। हाँ, ये बिस्किट खा रही है, पास हम पास। तो संगवारी हो, आप मन भी बिस्किट खा लेवा। मतलब मैं भी बिस्किट खा रही हूँ। तो ऐसे है भाई। और आज संडे ना? हाँ, आज संडे। खाही, भांजल खाही। कहाँ तुमन के दुर्गा माता, कहाँ तुमन के? हाँ, उनके दुर्गा माता ला भी चुखत थोड़ी। अच्छा। अभी वो उसके वहाँ पास है, जो बैठा रहे, वहाँ पर। दिया जला, बोल, मैं दे जला दे। तो देखा तो संगवारी हो, कैसे करत हे लइका मन। हमन कन्या, संगवारी हो, हमन कन्या ल बुलात हन, तभो नहीं आए तो कन्या। ए, मन करना, छुट्टी। अब एक भाग जा। जल्दी, अब वो हेमंत गौरी। अब कहाँ तुमन के देवी माता ह? अच्छा, अभी अभी लुकोए हे ना। अभी ढका हे। अउ ये चौक ला कोन बनाए हे? अनिमा। नहीं बनाया जी, मैं इमन बनाए। हाँ, कर ले। मैं नहीं बनाए, तो बल्ला बनाए हे, संगवारी हो। अनिमा। लाले तो छोटे होन बड़े। पहली एक ठो बाती लेके आ। तो देखो संगवारी, अभी हमन जगह मूर्ति स्थापना करबो कहत हे देवी माता के, है ना? लइका लइका मन के लइका बुद्धि। जावा ना रे, दू पूजा रूम ला लेके, हाँ, बाती दे कनी, मैं नहीं जाती तो। देख, मैं छोटे दिया कर।